ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आरक्षण संशोधन विधेयक म हस्ताक्षर नइ होए के संबंध म राजभवन सचिवालय ल जारी नोटिस उपर लगाइस रोक। प्रदेश म आज राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस मनाए जात हे। स्वास्थ्य मंत्री ह करिन शुभारंभ। अउ मुख्यमंत्री आज रायपुर म भूमकाल स्मृति दिवस के मउका म आदिवासी जननायक अमर शहीद गुंडाधुर ल सुरता करत नमन करिन। बस्तर संभाग म भूमकाल सद्भावना दौड़ के करे गिस आयोजन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आरक्षण संशोधन विधेयक म हस्ताक्षर नइ होए के संबंध म राजभवन सचिवालय ल जारी नोटिस उपर रोक लगा दे हे। बता दन कि छत्तीसगढ़ हाईकोर्ट ह राजभवन सचिवालय ल आरक्षण संशोधन विधेयक म हस्ताक्षर नइ होए के संबंध म नोटिस जारी करे रिहिस। एखर बाद नोटिस के विरुद्ध राजभवन सचिवालय कोति ले हाईकोर्ट म रिकॉल एप्लीकेशन दे गे रिहिस। ए रिकॉल एप्लीकेशन के माध्यम ले उच्च न्यायालय म दलील दे गे रिहिस कि भारत के संविधान म उल्लेखित अनुच्छेद 200 के अनुरूप विधानसभा डहार ले पारित कोनो विधेयक ल राज्यपाल अनुमति दे सकत हे, रोक सकत हे अउ राष्ट्रपति के विचार बर आरक्षित रख सकत हे। राज्यपाल के प्रतिनिधि के रूप म सचिव ल घलो ए आशय के नोटिस जारी नइ करे जा सकय। प्रदेश म आज राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस मनाए जात हे। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह रायपुर म लइका मन ल एल्बेंडाजॉल के दवा खिला के राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस के शुभारंभ करिन। एखर तहत प्रदेश के 30 जिला मन म 1 ले 19 साल तक के 88,59,000 लइका अउ किशोर मन ल एल्बेंडाजॉल के दवा खिलाए जाही। आज आंगनबाड़ी, शासकीय स्कूल, स्वास्थ्य केंद्र, अनुदान प्राप्त निजी स्कूल अउ तकनीकी शिक्षा संस्थान मन म कृमि के दवा खिलाए गिस। जेन लइका मन आज दवा खाए ले छूट गे हे, ओमन ल 15 फरवरी के मॉप-अप राउंड के दौरान दवा खवाए जाही। स्वास्थ्य मंत्री ह जम्मो परिजन मन ले अपील करे हे कि ओमन अपन लइका मन ल कृमिनाशक दवा जरूर खिलावंय। ओमन ए अभियान म सब्बो लोगन मन ले अपन भागीदारी सुनिश्चित करे के आग्रह करिन। ए मउका म श्री सिंहदेव ह वीडियो कॉन्फ्रेंसिंग के जरिया अंबिकापुर के नवापारा शहरी प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म अत्याधुनिक सोनोग्राफी मशीन के लोकार्पण करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर म भूमकाल स्मृति दिवस के मउका म आदिवासी जननायक अमर शहीद गुंडाधुर के छायाचित्र म फूल अर्पित करके ओमन ल नमन करिन। ए मउका म मुख्यमंत्री ह किहिन कि आदिवासी मन के जल, जंगल अउ जमीन बर अंग्रेजी हुकूमत के खिलाफ विद्रोह शुरू करइया नायक गुंडाधुर के बलिदान इतिहास म हमेशा अमर रिही। 10 फरवरी 1910 के अमर शहीद गुंडाधुर के अगुवई म बस्तर के आदिवासी मन अंग्रेज मन के खिलाफ आंदोलन शुरू करे रिहिन। ओखर सुरता म छत्तीसगढ़ म विशेष रूप ले प्राचीन दंडकारण्य क्षेत्र के स्थानीय लोगन मन हर साल भूमकाल दिवस मनाथें। उहें, जगदलपुर स्थित अमर वाटिका म घलो शहीद वीर गुंडाधुर समेत जम्मो वीर सपूत मन के स्मरण करे गिस। ए मउका म बस्तर पुलिस डहार ले संभाग के जम्मो जिला म भूमकाल सद्भावना दौड़ के आयोजन करे गिस। उहें, नाटक अउ दूसर कार्यक्रम के माध्यम ले विद्यार्थी अउ युवा मन ल शहीद वीर गुंडाधुर अउ बस्तर के दूसर महानायक मन के बारे म जानकारी दे गिस। कोंडागांव जिला म घलो भूमकाल स्मृति दिवस के अवसर म सद्भावना दौड़ के आयोजन करे गिस। ए मउका म प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम घलो मौजूद रिहिन। प्रदेश के मुख्य सचिव अमिताभ जैन ह राम वनगमन परिपथ के काम म तेजी लाए के निर्देश दिन। ओमन मंत्रालय म पर्यटन विभाग के अधिकारी मन के बइठका लेके राम वनगमन परिपथ के काम के समीक्षा करिन। श्री जैन ह जउन जिला म राम वनगमन परिपथ के काम करे जात हे, उहां के कलेक्टर मन ल ए काम ल सर्वोच्च प्राथमिकता ले पूरा करे बर किहिन। ओमन किहिन कि लोक निर्माण विभाग, पर्यटन मंडल, वन विभाग समेत दूसर विभाग मन करा समन्वय के साथ काम ल जल्दी पूरा कराए जाए। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। पूर्व केंद्रीय मंत्री अरविंद नेताम अउ प्रदेश कांग्रेस कमेटी के प्रभारी संगठन महामंत्री अमरजीत चावला ल कांग्रेस के अनुशासन समिति ह नोटिस जारी करे हे। अनुशासन समिति के सदस्य तारिक अनवर ह पार्टी विरोधी गतिविधि ल लेके दुनों नेता मन ले जवाब मांगे हे। लोकसभा सांसद संतोष पांडेय ह राज्य सरकार ऊपर वादा खिलाफी करे के आरोप लगाइन हे। ओमन किहिन कि प्रदेश के कांग्रेस सरकार अपन करे गे वादा ल आज तक पूरा नइ कर पाए हे। उहें, केंद्र सरकार डहार ले संचालित कतकोन योजना मन के लाभ घलो प्रदेश के जनता तक नइ पहुंचे देत हे। ओमन किहिन कि प्रधानमंत्री आवास योजना के तहत प्रदेश म 16 लाख मकान बनाना रहिस, फेर राज्य सरकार कोति ले राज्यांश नइ दे जाय के सेती गरीब मन के मकान के सपना पूरा नइ हो पाए हे। सांसद श्री पांडेय ह राज्यसभा म प्रदेश ले बाहिर के लोगन मन ल प्रतिनिधित्व दे जाय बर सवाल उठाइन। संघरा ओमन लगभग 540 करोड़ रुपया के कोयला घोटाला के आरोप लगावत राज्य सरकार ऊपर निशाना साधिन। राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण नई दिल्ली के निर्देश म प्रदेश के जम्मो न्यायालय म काली 11 फरवरी के राष्ट्रीय लोक अदालत के आयोजन करे जाही। लोक अदालत म राजीनामा योग्य प्रकरण, चेक बाउंस, बैंक रिकवरी, जमीन विवाद, विद्युत, जल कर, संपत्ति कर अउ राजस्व प्रकरण के निराकरण पक्षकार मन के आपसी सहमति ले करे जाही। रायपुर संभाग के जम्मो जिला मन म कक्षा 10वीं अउ 12वीं बोर्ड परीक्षा के मॉडल प्रश्न पत्र अभ्यास बर विद्यार्थी मन ल उपलब्ध कराए जाही। शिक्षा विभाग के संभागीय संयुक्त संचालक ह जम्मो जिला शिक्षा अधिकारी मन ले किहिन के कक्षा 10वीं अउ 12वीं के विद्यार्थी मन बर विषय विशेषज्ञ मन डहार ले मॉडल प्रश्न पत्र तियार कराए गे हे। ए मॉडल प्रश्न पत्र स्कूल के माध्यम ले विद्यार्थी मन ल उपलब्ध कराए जाही। संघरा ये मॉडल प्रश्न पत्र वेबसाइट म घलो मौजूद हरय। राष्ट्रीय परीक्षा एजेंसी, एनटीए, केंद्रीय विश्वविद्यालय मन म स्नातक पाठ्यक्रम म दाखिला बर सम्मिलित प्रवेश परीक्षा, सीयूईटी यूजी 2023, 21 मई ले आयोजित करे जाही। परीक्षा बर आवेदन पत्र ऑनलाइन जमा करे के प्रक्रिया शुरू हो गे हे। आवेदन करे के आखिरी तारीख 12 मार्च हरय। सुनइया मन ल बता दन के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में म ए बखत छत्तीसगढ़ ले पद्मश्री पुरस्कार बर चयनित काष्ठ शिल्प कलाकार अजय कुमार मंडावी ले ले गे भेंटवार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 11 फरवरी के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संघरा रिले करही। नई पेंशन योजना, एनपीएस, या पुराना पेंशन योजना, ओपीएस, के चयन बर नवा रायपुर म एक दिन के कार्यशाला के आयोजन करे गिस। ए मौका म वरिष्ठ अधिकारी मन एनपीएस अउ ओपीएस ल लेके तकनीकी पहलू मन के जानकारी दिन अउ अधिकारी कर्मचारी मन के सवाल अउ शंका के समाधान करिन। कार्यशाला म वरिष्ठ कोषालय अधिकारी आलोक राय ह बताइन कि 1 नवंबर 2004 ले 31 मार्च 2022 के बीच नियुक्त शासकीय सेवक मन ल एनपीएस या ओपीएस म बने रहे बर कोनो एक विकल्प के चयन करना होही। विकल्प चयन के आखिरी तारीख 24 फरवरी निर्धारित करे गे हे। छत्तीसगढ़ प्रीमियर लीग, सीपीएल, टी20 प्रतियोगिता काली ले शुरू होही। ये प्रतियोगिता छत्तीसगढ़ क्रिकेट काउंसिल अउ वीर स्पोर्ट्स क्लब के संयुक्त तत्वावधान में अंबिकापुर, बिलासपुर, भिलाई अउ नवा रायपुर म एके संग आयोजित कराए जाथे। एमा कुल 11 टीम भाग लीही, जेमा आठ टीम पुरुष वर्ग अउ तीन ठिन टीम महिला मन के होही। ये प्रतियोगिता के समापन 26 फरवरी के होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह आरक्षण संशोधन विधेयक म हस्ताक्षर नइ होए के संबंध म राजभवन सचिवालय ल जारी नोटिस ऊपर लगाइस रोक। प्रदेश म आज राष्ट्रीय कृमि मुक्ति दिवस मनाए जात हे। स्वास्थ्य मंत्री ह करिन शुभारंभ अउ मुख्यमंत्री आज रायपुर म भूमकाल स्मृति दिवस के मौका म आदिवासी जननायक अमर शहीद गुंडाधुर ल सुरता करत नमन करिन। बस्तर संभाग म भूमकाल सद्भावना दौड़ के करे गिस आयोजन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।